मंजिलें बिछड़ गई, रास्ते भी खो गए, आए फिर न लौट के जो दीवाने हो गए। चाहतों की बेबसी, दूरियों के गम मिले, बेकरारियां मिली, चैन यार कम मिले। बेकरार नहीं करना, इंतजार नहीं करना, हद से भी ज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना, हद से भी ज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना। পয়েন্ট কাটছে আর একটা ডিজাইন পিলারের। আপনারা দেখতে ভিডিওটা শেয়ার করুন এবং জানিয়ে দেন যে কেমন হয়েছে কাজটা, এবং বেশি বেশি করে লাইক করেন এবং শেয়ার করে দেন। আল্লাহ হাফেজ।